by Priyanshu Singh. माटी के बनल बा माई के मूर्तिया लागल चंदा चकोर हो। अजी माटी के बनल बा माई के मूर्तिया लागल चंदा चकोर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया अचिया गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया मैया होई सुनरी मधुर बाबे मुस्कान हो। ममता के सागर मैया कहे बे पुरान हो। मैया होई सुनरी मधुर बाबे मुस्कान हो। ममता के सागर मैया कहे वेद पुराण हो। पूर्व से फूट गईले ललक किरनिया कर चुचुहिया सोर हो। पूर्व से फूट गईले ललक किरनिया कर चुचुहिया सोर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया बजताटे बाजा सजल मंदिर या पंडाल हो। कलशा धराइल आरती के रेडी बाबे थाल हो। बजताटे बाजा सजल मंदिर या पंडाल हो। कलशा धराइल आरती के रेडी बाबे थाल हो। संतोष रेणु गाई भजनिया दसो गुरिया जोड़ हो। पर कस्पिरियांशु गावे भजनिया दसो गुरिया जोड़ हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हजिया गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया माटी के बनल बा माई के मूर्तिया लागल चंदा चकोर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया हाला भइल चहुओर हो। आ गईली भैरो के दुलारी बहिनिया।